लाडो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। त हमन आए हन अपन ममा यहाँ छेरछेरा मनाए। मोर भतीजा ह बांटत हे छेरछेरा, मामी दुनो। शिवाय, छेरछेरा देथच? ए बेंदरी हा बाजा वाला भी आथे का? संगवारी हो, आप मन देखे होहा कि मामी ह बांटत रिहिस हवय छेरछेरा। अउ कोरबा वाले ममा ह ओकर बाद आइस हवय, त पइसा के छेरछेरा बांटत हवय। देख सकत हा आप मन भीड़ ला, पूरा आंगन ह भरे हवय आदमी मन से। सियान मन भी आए हवय, लेडीज मन भी आए हवय अउ बच्चा मन भी। पूरा आंगन ह भरे संगवारी हो। एती लाडो ह खड़े खात हवय समोसा। खुशी के पापा भी खड़े हवय। अउ मोर बहिनी तिफरा म रहिथे, तिफरा वाले ममा के बेटी, वो भी आइस हवय अभी। एती बर बहुरिया ह बनात हवय खाना। देख सकत हव, बड़े से कटोरा म हवय, वो हवय बकरा के मटन संगवारी हो हवय, वो ह बनही अभी। अउ खुशी के पापा अउ लाडो करे जात हवय पूजा मंदिर म। घर के ही मंदिर संगवारी हो हे, माता रानी हे, दुर्गा माता बइठे हवय। बहुत पुराना माता रानी संगवारी हो, बचपन से मैं देखत आत हव। देख सकत हव, पूजा करत हे दोनों बाप बेटा। अभी तक ले नहीं सिरा है पैसा। बंद कर दिए बांटे बर। बांटा? नहीं बांटा तो भी बंद कर दिए। वाले डोकरी मन बेच। संगवारी हो, भाभी हवा माता रानी के कपड़ा ला चेंज करही, दूसरा कपड़ा पहनाही संगवारी हो, एकर वजह से निकालत हवय। देख सकत हव, नन दूसरा कपड़ा पहनाए के तैयारी करत हे। अउ एती बर इमनन होवत हे बहस एक दूसरे से, भाई बहिनी सब हवय, भाई मनन खड़े हवय एकरा। मस्ती चलत हवय इमन के। देख सकत हव, मुँह ला ढाँक लिस हवय एक झन भाई हवय। एती भाभी हवा पोंछत हवय माता रानी ला, ओकर बाद करही कपड़ा चेंज। देख सकत हव, लहंगा पहिनात हवय माता रानी ला भाभी हवा। अउ ये हवरे माता रानी के फाइनल लुक संगवारी हो। मैं हवा दूर से ही वीडियो बनाए हव। देख सकत हव कितना प्यारा लगत हे। अउ ये हरे रात के सीन संगवारी हो, मंदिर करा पूरा गैया बना के बैठे थे। एती लाडो के चलत हवय मस्ती, दिया ला चप्पल म करत हे। देख।